नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार ते तुंदे मुद्दे इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट्स भी जरूर करने। अज्ज अमरनाथ यात्रा दा कल जेह्ड़ा जम्मू दा जत्था गेआ हा, ओह् कल पुज्जी गेआ हा उत्थै। अज्ज सवेरे उ'नें दर्शन करी ले न। अज्ज यात्रा अगर दिक्खेआ जा ते अज्ज शुरू होई, पैह्ले जत्थे ने उत्थै दर्शन कीते न। ते जम्मू दा दूआ जत्था बी बाबा अमरनाथ यात्रा दा, ओह् बी रवाना होई गेआ। जम्मू च सरस्वती धाम कोला लेइयै जगह जगह पर जेह्ड़े श्राइन बोर्ड ने बी काउंटर लाए दे न, टूरिस्ट ने बी लाए दे न, ताकि श्रद्धालुएं गी कोई परेशानी नेईं होए और सुरक्षा दे बी जेह्ड़े प्रबंध न, ओह् कड़े कीते गेदे न। यात्रा च ज्यादा कोला ज्यादा लोक आन और बाबा भोले दे दर्शन जाइयै उत्थै पवित्र गुफा च ओह् बी करन। Hello everyone. SR College of Competitions has been guiding civil services aspirants for the last 25 years with consistently strong result and a track record of successful candidates. If you're a graduate, our regular batches are designed to give you a focused start for IAS and JKAS examinations. अगर आप कॉलेज में हैं, हमारे foundation batch will help you build the right base from the beginning. Our course offers complete syllabus coverage, prelims plus mains, GS paper 1 to 4, essay and CSAT. We have experienced UPSC and JKAS faculties. We provide updated study material, regular tests, daily and weekly answer writing sessions, personalized feedback, and mentoring by UPSC qualifiers. For free guidance session, you can call on the numbers given on your screen. Programme गी अग्गें बधाने आं। साढ़े कोल ज्यौड़ियां तो इक मुद्दा भेजे दा बाबा भारती होरें। ओह् आखा दे न कि म्युनिसिपल जेह्ड़ी कमेटी ऐ ज्यौड़ियां दी, उं'दे कर्मचारी स्ट्राइक पर चली गेदे न ते बजार गलियां बिच जेह्ड़े कूड़े दे ढेर इसलै लग्गे दे न। फोटो भेजे दे न उ'नें, तुस फोटो दिक्खी सकदे ओ कि थाने दे बाह्र बी जेह्ड़ा ढेर लग्गे दा, पुलिस पोस्ट दे बाह्र, ते बजारें च जगह जगह पर कूड़े दे ढेर लग्गे दे न, क्योंकि कर्मचारी स्ट्राइक पर गेदे न, उं'दा कोई मसला चला दा ऐ। ते लोकें उत्थूं दे ते कन्नै बाबा भारती होरें अपील कीती दी ऐ कि एडमिनिस्ट्रेशन इं'दे सफाई कर्मचारियें कन्नै गल्लबात करै, जेह्ड़ा बी इं'दा मुद्दा ऐ ओह् हल कीता जा, ताकि जेह्ड़ी शैह्र दी सफाई जेह्ड़ी ऐ होई सकै। ओह्दे बाद च दूआ वीडियो साढ़े कोल आए दा डीडीसी सुरेश शर्मा, जेह्ड़े चौकी चौरा ते मैरा मांदरा ब्लाक दे डीडीसी न। उ'नें अपने कन्नै पीडब्ल्यूडी अधिकारियें दी इक टीम कन्नै लगभग इक दर्जन ग्राएं दे बिच टूर कीता ऐ। और जिस केह्ड़े ग्राएं च ओह् गे न, उत्थूं साढ़े कोल मुद्दे आए दे हे कि इत्थै कुछ नाले न जेह्ड़े बरसात दे बिच उफान पर आई जंदे न, कुछ नालियां न जिंदी सफाई नेईं होई दी, पानी जिसलै चढ़दा ते दूई बक्खी फिर डाइवर्ट होई जंदा, नाले साफ नेईं होन। ते उं'दे कन्नै हे एईई सुनील डोगरा, एई इखलाक अहमद, जेई राकेश शर्मा ते मुजीब चौधरी। एह् सारी टीम डीडीसी सुरेश शर्मा ने अपने कन्नै लेई ऐ ते बड़ूई, कांडी, बलगाड़ा, गराटल, कठार, क्यूर, एह् जेह्ड़े ग्रां चौकी चौरा ते मैरा मांदरा च पौंदे न, उत्थै उ'नें टूर कीता और उ'नें अधिकारियें गी दस्सेआ कि केह्ड़े-केह्ड़े नाले ते नालियां न जेह्ड़े बरसाती दे बिच उफान पर आई जंदे न, नेईं सफाई होने दे कारण जां कुछ जगह पर जेह्ड़े नेईं बज्झे दे हैन। ते टीम ने विजिट कीता ताकि लोकें गी कोई परेशानी निं आवै, क्योंकि जिसलै हाड़ आंदा बरसाती दिनें, मता सारा पानी लोकें दे खेतरें च चली जंदा, घरें च आई जंदा, फसल बी खराब होंदी। ते एह् लोकें दी बी डिमांड ही ते डीडीसी ने उत्थै टूर कीता अपने कन्नै। एह् तुस वीडियो बी दिक्खी सकदे ओ कन्नै कन्नै जेह्ड़ा चला दा। एक टूर किया है। ये मेरे साथ आज हमारे आरएंडबी डिवीज़न अखनूर के एग्जीक्यूटिव इंजीनियर श्रीमान सुनील डोगरा जी हैं, साथ में इनके इंजीनियर्स। ये हमारा मकसद था इस टूर का कि जैसे कि बरसात हमारी स्टार्ट हो चुकी है और तमाम सड़कें ब्लॉक मैरा मांदरा की जितनी भी हमारी हैं, नई सड़कें, पुरानी सड़कें, कई सड़कों का जो नए हमारे नाबार्ड के अंडर काम चल रहे हैं, तकरीबन सारी सड़कों को हमने आज देखा है। और इनसे ये मैंने कहा है कि बरसात के दिनों में कोई भी हमारी सड़क बंद ना हो। हम इस बात को यकीनी बनाएं कि किसी भी प्रकार की लोगों को कोई परेशानी का सामना ना करना पड़े। साथ साथ में रेस्टोरेशन का काम सड़कों का जो है वो साथ साथ में होता रहे। और इन्होंने मुझे पूरा आश्वासन दिया है माननीय एक्सईएन साहब ने, और जो कॉन्ट्रैक्टर कंसर्न है वो भी इन्होंने साथ रखे थे, उनको साथ में इन्होंने डायरेक्शन पास किए हैं कि कोई भी रोड जो है, जैसे कोई स्लाइडिंग कहीं हो रही है, कोई ड्रेनेज ब्लॉक है, वो सब का सब क्लियर किए जाए और कहीं से भी कोई रोड हमारी अगर डैमेज होती है, उसको तुरंत रिपेयर किया जाए। इसके अलावा नाबार्ड के अंतर्गत हमारी दो बड़े प्रोजेक्ट थे, कठार से ये हमारी गुढ़ा पनाड़ा बालसरो रोड, ये हमारी जो लास्ट, इसको हम पौनी के साथ जोड़ने जा रहे हैं रोड को। इसका भी हमने जायज़ा लिया काम का, तो इसका भी काम अच्छी तीव्र गति से चल रहा है। और हम उम्मीद करते हैं कि जैसे ये बरसात हमारी ख़त्म होती है, उसके बाद इसका जितना भी बैलेंस वर्क है, गिट्टी वगैरह रहती है या ब्रिज का काम चल रहा है, वो सारे का सारा कंप्लीट होगा। और ये एक 75 वर्षों से लोगों की डिमांड थी, बहुत ही लंबित मांग लोगों की थी कि इस एरिया को भी रोड के साथ जोड़ा जाए। नाबार्ड के अंतर्गत ये 14 करोड़ रुपए की हमारी योजना थी। इसके आगे जो हमारा चौकी चौरा से फंडवाल तक जो हमारी रोड है, ये प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना 4 के अंतर्गत इसको केंद्र सरकार ने मंजूरी दी है। इसका भी काम बहुत जल्दी स्टार्ट होने जा रहा है। तो ये हमारी रोड कंप्लीट होने से ये डायरेक्ट जो है ब्लॉक मैरा मांदरा का संपर्क जो है पौनी और चौकी चौरा के साथ होगा। इसके अलावा बाकी भी हमारी जितनी सड़कें थी, उनका भी हमने जायज़ा लिया, काम देखा है। ओह्दे बाद साढ़े कोल फोटो आए दे न कुछ डिप्टी सीएम, जेह्ड़े एक्स डिप्टी सीएम तारा चंद होर, ओह् इक मासिक बैठक करदे न अपने छंब ते अखनूर जेह्ड़ी विधानसभा न उं'दे च, ताकि जिन्ने बी इलाके दे लोक न उत्थै आनियै उं'दे कन्नै गल्लबात करन, जेह्ड़े उं'दे मुद्दे न, ताकि ओह् सरकार तगर पजाए जान। तो तारा चंद होरें जेह्ड़ी मीटिंग कीती ऐ, ओह्दे बिच इस बारी जेह्ड़ा लोकें ज्यादा ओह् कीता जोर कि इक ते इलाके दी डेवलपमेंट आस्तै कोई प्रपोजल निं बना दा, सरकार पर प्रैशर बनाया जा, मते सारे रोडें दी हालत खस्ता ऐ, बिजली दी हालत खस्ता ऐ। और दूआ नंबर स्टेटहुड दे उप्पर बी चर्चा कीती गई ऐ कि जब तक स्टेट नहीं मिलदी ऐ, तब तक पूरे कम्म नहीं होई सकदे और प्रैशर बनाया जा सरकार पर। और तारा चंद हुंदे कन्नै जेह्ड़ी टीम उत्थै आई दी ही, उ'नें लोकें अश्योर कीता कि साढ़े एह् मुद्दे जेह्ड़े न सरकार तगर तारा चंद होर पजाङन। तो जानदे ओ कि एक्स डिप्टी सीएम तारा चंद कांग्रेस दी तरफा उ'नें इलेक्शन लड़ी ही ते इत्थूं दा दो बारी ओह्, पैह्लें त्रै बारी विधायक बी छंब विधानसभा चा रेह् दे न। ओह्दे बाद च विनोद गुप्ता होरें इक मुद्दा भेजे दा ऐ, एह् ऐ कि डाक्टर राजीव भगत जेह्ड़े बिश्नाह दे एमएलए न, उ'नें आखेआ हा कि ललियाना पुली आह्ला कम्म जेह्ड़ा जल्दी होई जाग, लेकिन ओह् अजें तोड़ी निं होआ। ते अस बी डाक्टर राजीव भगत गी आखने कि इक बारी ललियाना पुली आह्ला तुसें साढ़े प्रोग्राम च साढ़े नै वादा कीता हा कि 2-3 म्हीने दा टाइम देओ ते होई जाग, ते 3 म्हीने पूरे होई गेदे न ते हून ओह् पुली आह्ला कम्म कराई ओड़ो, ताकि हून इसलै बरसाती दे दिनें च लोकें गी बड़ी ज्यादा दिक्कत उत्थै आंदी ऐ। ओह्दे बाद जीवन कश्यप होरें इक मुद्दा भेजे दा ऐ कि जिन्ने बी ट्रस्ट बने दे न, चाहे ओह् सरूईंसर मानसर डेवलपमेंट अथार्टी ऐ, चाहे पत्नीटाप डेवलपमेंट अथार्टी ऐ, चाहे ओह् सरथल दी ऐ, बनी कठुआ दी अथार्टी ऐ, जित्थै जित्थै बी अथार्टियां बनाई दियां न जां ट्रस्ट बने दे न, ओह् जेह्ड़ियां रिलीजियस प्लेसेस न, उं'दे पर डेवलपमेंट आस्तै कंसर्निंग एमएलए ते बाकी लोकें दे कन्नै मिलियै इस पर ध्यान दित्ता जा। जिस जि'यां परमंडल दी असें कल खबर चलाई ही कि परमंडल इक प्रमुख धार्मिक पर्यटक स्थल ऐ और उत्थै जेह्ड़ी हालत इसलै ऐ कि बाथरूम जां दूइयां गलियां सब कच्चियां पेदियां न। ते ओह् चांह्दे न कि जिन्ने बी ट्रस्ट हैन, इं'दे लोक ते जेह्ड़े एडमिनिस्ट्रेशन दे लोक न, एह् बैठियै ते जेह्ड़े रिलीजियस साढ़े टूरिस्ट स्पॉट न, ओह्दे पर जेह्ड़ा चर्चा कीती जा और उ'नेंगी सुधारेआ जा और कंसर्निंग एमएलए बी एह्दे च लैन कि जेह्ड़े अधिकारी उत्थै कम्म नेईं करदे, उं'दे पर कार्रवाई ते होए। जिस तरह दे परमंडल कन्नै ओह् दस्सेआ उ'नें कि बाथरूमें दी बी हालत बड़ी खस्ता ऐ। ओह्दे बाद प्रशांत बड़ियाल होरें सांबा तों भेजे दा इक मुद्दा, ओह् आखा दे प्रधानमंत्री फसल बीमा योजना जेह्ड़ी ऐ, ओह् हर जगह पर होआ दी ऐ, लेकिन डिस्ट्रिक्ट सांबा दे बिच ना ते कनक दा बीमा कराया गेआ ते ना गै हून मक्की दा बीमा करा दे। ऐसा क्यों होआ दा कि जबकि बाकी सारे डिस्ट्रिक्टें दे बिच एह् चीज ऐ, सांबा गी इग्नोर क्यों कीता जा दा? ते इस बक्खी सांबा दे विधायक सुरजीत सिंह सलाथिया होर न, तुस बी थोह्ड़ा जेहा इस बक्खी दिक्खो कि किसानें दी बड़ी बड्डी इक डिमांड होंदी ऐ कि फसल दा बीमा होना चाहिदा। जि'यां केई बारी अग्ग लग्गी जंदी, कनक तबाह होई जंदी ऐ, ते इस बारी कनक दा होए दा गै नेईं ऐ। एह् साढ़े कोल अज्ज दे वीडियो फोटो मुद्दे। अस चाह्न्ने आं कि तुस सानूं होर ज्यादा मुद्दे भेजो। जेह्ड़ा खबर दे कन्नै कैप्शन, ओह्दे च मोबाइल नंबर दित्ते दा ऐ, ओह्दे च ज्यादा कोला ज्यादा फोटो वीडियो भेजो, ताकि अस अपने प्रोग्राम च शामिल करचै। कल फ्ही मिलगे।